एक शहर म, याने दिल्ली म, राजा अकबर ह राज करत रहिस। एक बार राजा अकबर ह जौनपुर शहर आए रहे भैया। राजा ह जौनपुर के मुखिया ल पूछिस, "शहर के का हाल चाल हे?" मुखिया कथे, "सब ठीक ठाक हे सरकार, सब ठीक ठाक हे।" राजा कहत हे, "कोई विकास के काम?" मुखिया कथे, "का विकास के काम सरकार, सब ठीक हे। हाँ, मन म एक ठी इच्छा हे, इहाँ एक ठी मस्जिद बनवाए जाए, अउ अइसे मस्जिद जेला जेन देखय देखते रहि जाए।" राजा अकबर मुखिया के गोठ ल सुन के खुश हो गे। "ओ, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया," कहत हे। "मस्जिद म सब बइठ के अल्लाह ताला से दुआ करही अउ सकून पाही।" फेर राजा अकबर हर प्रजा के हाल चाल जाने बर बेस बदल के गोमती नदी के ती घूमे गइस भैया। उहाँ नदिया के तीर म का देखत हे, एक झिन डोकरी ह रोवत रहय। राजा अकबर ह पूछथे, "का बात हे माता राम, काहे रोवत हस?" डोकरी ह कथे, "का बतावं ददा, हमन धंधा वाला आदमी, नदिया के ओ पार हमर गांव हे, अउ हमन ओ गांव ले ए पार नदिया नहक के शहर आथन, अउ धंधा करके शाम तक के अपन घर चले जाथन। अउ आज केंवट के पता नइ हे, अब कइसे ओ पार जावंव?" ए मुखिया ल लगय, राजा सो कभू नइ कहिस के शहर के नदिया म पुल बनवाना जरूरी हे। कतको मनखे के रोज आना जाना हे। अउ आज सुने हों कि राजा अकबर हर इहाँ आए हे जौनपुर, त मुखिया ल कहना चाही कि इहाँ पुल जरूरी हे। त उल्टा ओह कहत हे कि मस्जिद बनाना हे कहत हे। त राजा अकबर तो बेस बदल के गए रहे भैया, डोकरी के सब बात ल सुनत रहय। फेर डोकरी ल कथे, "चल डोंगा म बइठ, मैं डोंगा चलाहूँ।" डोकरी कथे, "तोला डोंगा चलाए आही?" "आ जाही। देख ददा कही तहले त लेके बोझ बाझ मत देबे।" "नहीं, नहीं, नहीं, बन जाही," कहत हे। तहले ले दे के राजा ह ओका ओ पार पहुँचाइस। उहाँ डोकरी के घर अकबर ह देखत हे भैया कि ओकर लइका मन भूख म रोवत रहय। "कइसे देरी होगे दाई?" त कथे, "का बतावं बेटा, आज केंवट ह ना नइ आय रहिसे।" "ओहो," कही, "धन तो ये भैया हर हमन के ले आइस त बन गे। नदिया म पुल नइ हे ना, त बहुत परेशानी झेले ल परथे, अउ कभू-कभू नाव पलट जाथे ना, त कतको मनखे मर जाथे, अउ धंधा म आना जाना जरूरी हे।" त भैया, डोकरी के बात का सुन के राजा का पता होइस कि शहर म का चीज जरूरी हे। फिर ओहर गोमती नदी म सुंदर पुल बनवा दिस। ओकर फेर बहुत दिन के बाद, यानी बहुत दिन के बाद म एक ठी मस्जिद बनवाइस। कहे के मतलब ए हे कि जेन काम जरूरी हे, तेन काम ला पहली करना चाही। विकास अउ जन कल्याण के काम पहली होना चाही, फेर आने काम। गांव शहर के मुखिया मन ला गांव के समस्या के बारे म निगरानी करना चाही के वास्तव म इहाँ का चीज जरूरी हे, अउ राजा ला समस्या ला बता के ओ चीज ला बनवाना चाही। अउ मुखिया मन आधा चापलूसी मारत रथे, राजा ला खुश करे बर लन फन गोठियात रथे, ये अच्छा चीज नो है। त कहानी के यही शिक्षा है भैया, दार भात चुर गे, मोर किस्सा पुर गे। नमस्कार।